बड़ा मिठास भाषा है। आ खास करके हमने के आरा के माटी में जौन भोजपुरिया अंदाज बा, तो हम चाहम कि एक बार भोजपुरी के सम्मान में रहुआ सबे जोरदार थपड़ी बजाई। हिंदी में जैसे हमनी के ताली कहिला जा, भोजपुरी में थपड़ी कहिला जा। कोई से कहल जाई इंग्लिश मीडियम वालों से कि ये मुकेश जी स्वेट कैसा पहने हैं, तो इंग्लिश मीडियम वाले कहें कि व्हाइट पहने हैं, और हिंदी वाले बोलेंगे कि ये सफ़ेद पहने हैं। लेकिन हमनी के भोजपुरी के लोग कैसे कह रितेश भैया, धप धप उजर उजर। यह भोजपुरी के मिठास है। लाल के पूछल जे इंग्लिश मीडियम वाला भाई से कि कैसन बा, तो ये रेड कलर का है। हिंदी वाले बोले कि ये लाल कलर है। लेकिन हमनी के भोजपुरी के आदमी से पूछल जी तो का कहे आदमी कि टूहू टूहू लाल जी से सुगा के ठोर लाल बरुए। यह भोजपुरी के मिठास बा। वो ओकरा बाद आदमी पूछे कि मुकेश रहे कैसन कलर के बारे, तो इंग्लिश मीडियम वाला कह लो कि ब्लैक हैं, हिंदी वाला कह लो कि करिया काले हैं। लेकिन भोजपुरी में कहा करिया के तका कह लो कुछ कुछ करिया, ऐसे ज़्यादा करिया ना हो सकेला। सच्चाई बात बा। तो भोजपुरी भाषा जौन बा ना बड़ा समृद्ध भाषा। तो ये भाषा से जुड़ल संगीत होता इतना अपने शाहाबाद के धरती पर। तो हम आप सबके इतना शानदार उपस्थिति के साथ एक लाइन कहम कि पढ़ लिह बाबू बीर कुंवर सिंह के कहानी, पढ़ लिह अहिस बाबा, पढ़ लिह बाबू बीर कुंवर सिंह के कहानी, जेकर बुढ़ारी में आयल रहे जवानी। पढ़ लिह बाबू बीर कुंवर सिंह के कहानी, जेकर बुढ़ारी में आयल रहे जवानी। कबो हल्का में मत लिह ए भोजपुरिया शाहाबाद के मर्द के, कबो हल्का में मत लिह ए भोजपुरिया शाहाबाद के मर्द के। जहिया आन पर आ जाई ना तो बिना रेलले ना मानी। इस शाहाबाद आरा के माटी है। यह माटी पर हम आप सबके यही कॉलेज से हमू पढ़ल बानी। 13 में इंटर के एग्जाम दे के फिर बनारस BHU धैनी, ओकर बाद संगीत में जुड़ गए रितेश भैया। आज सर्टिफिकेट लेला के बाद आज हम आइल बने, बड़ा मन खुश भइल कि अपने कॉलेज में आज उद्घोषणा करे के मौका मिलल। अंजनी भैया, तो ऐसे सौभाग्य का हो सकेला। तो हम अब आप सबके बीच में भोजपुरी जगत के बड़े ही शानदार गायिका शालीन भाव की, जिनका व्यवहार का एक अलग पहचान है, अमृता दीक्षित जी को जोरदार ताली